ڈسٹرکٹ پولیس آفیسر جیلم کی ہدایت پر تھانہ منگلا کینٹ میں کھلی کچہری کا انعقاد ہوا۔ ڈی ایس پی صدر سرکل جیلم محمد اکرم گوندل نے لوگوں کے مسائل سنے اور موقع پر ہی حل کرنے کے احکامات جاری کیے۔ آئی جی پنجاب انعام غنی کے احکامات کی روشنی میں عوام کو انصاف ان کی دہلیز پر مہیا کروانے کے لیے کھلی کچہریوں کا انعقاد کیا جا رہا ہے۔ گزشتہ روز آئی جی پنجاب کے احکامات پر ڈسٹرکٹ پولیس آفیسر جیلم شاکر حسین داوڑ نے کھلی کچہری کی ہدایت دی، جس پر تھانہ منگلا کینٹ میں ڈی ایس پی صدر سرکل جیلم محمد اکرم گوندل نے کھلی کچہری میں لوگوں کے مسائل سنے اور ان کے فوری حل کے لیے موقع پر احکامات جاری کیے۔ اس موقع پر ایس ایچ او تھانہ منگلا کینٹ عبدالغفور بٹ، مرزا امیر افضل محرر اور تھانہ منگلا کینٹ میں تعینات تفتیشی افسران کے علاوہ لوگوں کی کثیر تعداد نے شرکت کی۔ ڈی ایس پی نے عوام کے مسائل سنتے ہوئے کہا کہ زمین کے متعلق معاملات کی رپورٹ جلد از جلد محکمہ اراضی سے حاصل کر کے سائلین کو فوراً انصاف فراہم کیا جائے۔ میرٹ پر کام کر رہے ہیں، کسی کے ساتھ کوئی ناانصافی نہ ہوگی۔ پنجاب گورنمنٹ نے کھلی کچہریوں کے لیے احکامات قابل تحسین ہیں۔ ان کھلی کچہریوں کا مقصد عوام کو ان کی دہلیز پر انصاف مہیا کروانا ہے۔ متعلقہ تھانوں میں کسی کو کوئی مسئلہ ہو تو میرے نمبر پر کال کرے، انشاءاللہ فوری کارروائی کی جائے گی۔ کرم لائی ساکن جوئیاں، تحصیل دینا، تھانہ منگلا کینٹ۔ میں سر جناب والا عرض کرساں، میں ایک شریف شہری ہاں، سابقہ وائس چیئرمین یو سی مغل آباد۔ میرے خلاف اور میرے پانجے بیٹے انہوں دے خلاف 5 تو 6 ایف آئی آر تھانہ منگلا کینٹ وقتاً فوقتاً درج ہو رہی ہیں، جہڑیاں کہ سیاسی بنیاد پر سانوں ایک پنشمنٹ دیتی جا رہی ہے۔ مقدمات نمبر کوئی ہیں یاد؟ وہ بھی جناب دے پیش کر دے سن جناب۔ میں تے جناب کل ہی میں ضمانت کروائی ہے عبوری، اور میں جناب دے کول جی روکار تھانے وچ موجود ہے۔ میں سن لیا سی تہاڈا بھی اتنے آ رہے ہو تسی، میں جناب کو اتنے بھی پیش ہونا چاہتا سا جیلم میں، شاید صبح اج نہ آندے ہو تسی، میں صبح پیش ہوا ہاں۔ یہ جیڑی آخری ایف آئی آر نا، میں پہلے جناب کے عرض کرساں کہ میری عمر جیڑی ہے یہ 76 سال ہے، میں ہارٹ پیشنٹ ہوں، اور میرے 2-3 ایف آئی آر میں نا میرے ہاتھ پستول پھڑایا ہوں، جبکہ منو اس تو نفرت ہے، کیونکہ میں خود ایک مریض آدمی ہاں۔ میں کسی کو بھی اگر اسلحہ دیکھ لواں تو میں برداشت نہ کر سکتا، جبکہ میں خود اسلحہ کس طرح چک سکنا۔ آخری جیڑی ایف آئی آر ہے جناب ہوئی ہے 29/10/2020 نو۔ یہ جناب میرے پانجے کا فارم ہے، پولٹری فارم، اس پر میں پولیس محکمہ مالیات دا ایک افسر ہی میں آخسا، من تو رینک کا نہیں پتا، وہ اتنے گیا موقع تے، اس کیا کہ میں اس فارم نو سیل کرساں، سیل بھی کرساں، جنریٹر سیل کرنے شروع کرتے ہیں۔ اس نے میرا پانجا اتنے موجود نہیں سی، جڑا مالک ہے مقصود احمد، وہ آ گیا، 2-3 منڈے ایسے اتنے موجود جنہاں انہوں روکیا کہ مالک آ جائے، اس نال تو گل بات کر کے پھر تو جو مرضی کاروائی کر لے۔ پانجا میرا آ گیا، میں بھی اتنے گیا موقع تے، پانجے میرے نے اس کو سٹے آرڈر دسیا کہ میں اس کو سٹے کرا لیا، اس آرڈر نو جڑا تیرے کو ہے بھی ہے کوئی لاہور تو، تیرے ہی محکمے چوں سٹے آرڈر میں لے آندا ہے محکمہ مالیات کا، کہ تو اس کو سیل نہیں کر سکتا، لہذا تو مطلب ہے جڑا نا یہ کاروائی نہ کر۔ اس نے واپس آ کے اتنے تھانے استغاثہ دیتا ہے سارے خلاف، 9 بندیاں کے خلاف استغاثہ دیتا ہے،
मैं और मेरा बेटा दो में शामिल होने च, जबकि मेरा बेटा तौकीर अब्बास इतना मौजूद नहीं सी। उसके घर बच्चे की एक डिलीवरी का केस सी, उसकी बीवी का ऑपरेशन होया एक दिन पहला 2 दिन। उसकी बीवी जी है वो जातला रही है अपने मामू के घर, बाल बच्चा वह उत्थे ही रहा है। उत्थे गए असी उस ऑपरेशन कराया जनाब को, डेटा शेटा ऑपरेशन दियाँ उदियां भी असीं पहुँचा देंगे। वो इतना मौजूद नहीं सी, उसनों भी इस मुकदमे भी घसीटिया गया। मैं बैठ जाता हूँ जनाब। साढ़े मुंडे 10 मिनट उस तो पहला वो फोटो स्टेटा स्टे दियाँ लैके आ रहे सन SHO मंगला नूं दसने वास्ते कि असां स्टे कराए इस बारे च। रस्ते भी SHO मंगला उन्होंने मिलिया और उन्होंने बच्चों भी उन्होंने गड्डी च बिठा लिया भी तुसां पर पर्चा हो गया, तुसीं मुजरम हो। मेरी गुजारिश ये है कि थाना मंगला कैंट क्या साढ़े ही वास्ते मतलब बन गया कि साढ़े पर FIR देना जाए, और ये अगर सानू फोन कर लेंदे, साढ़े नाल राबता कर लेंदे, साढ़े नाल कंटैक्ट कर लेंदे, असां असल मौकफ इन्हां दा अपना वादा होकर 10 छोड़ दें, फिर असीं अगर मुजरम है वहाँ तो साढ़े खिलाफ कानूनी कार्रवाई की जाए, बेशक की जाए। साढ़ा कोई किसी किस्म का इतराज़ नहीं। इसमें थोड़ी सी पुलिस के बिहाफ पे नहीं है, ये जिस महकमे ने आपके ख़िलाफ़ मुकदमा दर्ज कराया ये उनका मैटर बनता है। अगर कोई भी सरकारी अफसर, कोई भी मुलाजम आपके पास जाता है और वो ये कहता है कि या ये आपकी वायलेशन कर रहे हैं, ये मैं इस महकमे का इंचार्ज हूँ, महकमा मौलियात का है, फिशरीज़ का है, या जितने डिपार्टमेंट सूबाई हैं, वफाकी गवर्नमेंट के हैं इदारे, इन इदारों का कोई अफसर आपके पास जाता है तो ज़ाहिर है गवर्नमेंट ने उसे अथराइज़ किया होगा कि ये वायलेशनें हैं। हर अपने अपने इदारे के SOPs हैं और उस SOPs के मुताबिक कवानीन भी बने हुए हैं, ऑर्डीनेंस बने हुए हैं, एक्ट भी बने हुए हैं। अगर कोई बंदा आपको ये कहे कि मैं मुताबिक कानून आपके ख़िलाफ़ ये कार्रवाई करना चाहता हूँ, ये आपने वायलेशन की है, तो मेरी आपसे हम्बल रिक्वेस्ट तो यही होगी कि पहले आप कानून की तामील तो करें, कानून का हुक्म तो मानें, बाद में देखेंगे कि उसने क्या अपने कानून की खुद ही खिलाफ वर्जी तो नहीं की। जैसा कि आप कह रहे हैं कि मेरे पास आपके पास स्टे आर्डर मौजूद था, जहाँ तक मुझे पता चलता है या मेरा नाक़िस इल्म है, कोई भी स्टे फौजदारी जुर्म को नहीं रोक सकता कि आप, और कोई भी अदालत इस सिलसिले में ये नहीं कह सकती कि आप इसके ख़िलाफ़ क्रिमिनल प्रोसीडिंग जो है वो ना करें। ठीक हो गया, ये दोनों अलग-अलग कवानीन हैं। ये सिविल लॉ जो है स्टे वगैरह का, ये भी पैरेलल चल सकता है और उसके साथ साथ फौजदारी जो कवानीन हैं वो भी साथ चल सकते हैं। जहाँ तक आपने हम किसी इदारे को ये तो नहीं कह सकते कि इस बंदे के ख़िलाफ़ चूँकि स्टे है, वो स्टे तो उसने देखा हुआ है और वो लिख कर दे रहा है। कोई ये तो नहीं है कि कल को कहीं उसने महकमा को साथ लेकर भाग जाना है, वो तो लिख पढ़ कर आपके ख़िलाफ़ कार्रवाई कर रहा है। पहली बात यह थी कि आपके जो मुलाजमान थे या बंदे वहाँ मौजूद थे उनको रोकना नहीं चाहिए था। अगर वो कार्रवाई करना चाहते थे तो उनको करने देनी थी। बाद में आपका राइट था कि आप उसको गलत करार देते कि आपने ये जो हमारे ख़िलाफ़ कार्रवाई की है ये आपका वो जुरिसडिक्शन नहीं बनता था या कार्रवाई नहीं बनती थी। बजाय इसके कि आपने अपने ज़ोर बाजू से ऐसा किया और वो सारे मामलात गड़बड़ हो गए। जहाँ तक आपका ये तल्लक है कि इसमें कुछ आदमी मुलव्वस नहीं थे, उन्होंने ज़्यादा कर दिए, इसको मैं ज़रूर चेक करूँगा। आप इस तरह लिखें जी, वो कल के लिए ये दोनों फ्रीकैन को तलब करें, उस जो मौलियात का अफसर है उससे भी कॉल करें, इनको भी कॉल करें जिन्होंने बेलें वगैरह करा ली हैं। तमाम ने बेलें करा ली हैं, जितनों लोगों ने बेलें करा ली हैं, जिन्होंने नहीं करवाई वो भी आप करवा लें। ठीक है, अगर आपने करवा लिया है तो कल
परसों बुलाएं, कल मीटिंग है परसों। कल ही है, हम मंगला में रहते हैं। अख्तर अली वाल 6 मंगला। हमारा जो बाबा था दादा कहाँ के रहने वाले? मंगला, जो दादा था तो फरोज दी आपका? जी, जी। वो ज़िला झेलम दब्बल पंचोर से आगे दब्बल ग्राम। एक मकान था उनका, आगे ज़मीन थी उनकी थोड़ी। दादा का मकान कहाँ था? दब्बल पंचोर से आगे डैडी की डायरी नहीं है, आगे दब्बल है, झेलम का आखिरी कोना, ज़िला झेलम में था। थोड़ी ज़मीन है वो, हम खादम मस्जिद थे। ज़मीन जो है उनके पास है, चौधरी गुलाम के पास। चौधरी गुलाम गुलाम कौन है? वो तो गाँव का ना, उनके पास थी। हम गरीब आदमी हैं, वापस नहीं ले सकते, लेकिन फ़र्द नंबर जो है मैं सुहावे से निकाल के ले आया हूँ, पटवारी से। वो जब नंबरदार के साथ में गया, वो जो होता है ना लट्ठा, उस पर जब नाम पढ़े उधर हमारा नाम था दादे का। मैंने उधर फ़र्द नंबर लिया, वो फ़र्द नंबर मेरे पास है, लेकिन कब्ज़ा नहीं छड़ा सकते। यानी कि मज़दूरदार आदमी, हम दर्जी का काम करते हैं। पहले खादिम मस्जिद तो इधर भी खादिम मस्जिद है मंगला में। घर में है आप वो फ़र्द लाएं, मेरे पास ऑफिस आ जाएं। जो कुछ आपके लिए, वो एक पुलिस रेवेन्यू कमेटी बनी है, पुलिस रेवेन्यू कमेटी है, उसमें मुतलका एक डीएसपी साहब होते हैं और एक एसी साहब होते हैं उस डिवीज़न के। अगर स्वावे का मैटर हुआ तो फिर उनको हम उधर भेज देंगे। वो पुलिस और एसी साहब की एक हफ्ते में एक मीटिंग होती है, ठीक हो गया। लेकिन आपने वो कंप्यूटराइज्ड जो है फ़र्द, वो अपने नाम का ज़रूर ले आना है। उसमें हम देख लेंगे कि इसका कब्ज़ा कैसे छुड़ाया जाएगा, ठीक है। अभी आपके पास ना तो फ़र्द है, ना वो कोई और मलकियत की चीज़ है। आप मेरे पास ऑफिस में आ जाएं, वो फ़र्द लेकर आएँ, कंप्यूटराइज फ़र्द लेकर आएँ, तो हम इंशाल्लाह कोशिश करेंगे जिस लेवल पे, क्योंकि ये दूसरे डिपार्टमेंट का मैटर है ये, लेकिन इसमें भी जो कुछ हम पुलिस वाले मदद कर सके वो रेवेन्यू कमेटी की मार्फत से आपका मसला हल करने की कोशिश इंशाल्लाह करेंगे, ये वादा करते हैं आपसे। ऊपर होया उसी टाइम 100 कट होया, खसरा नंबर 4977, खसरा नंबर 4978, मारी मालकी है तो गैर मकान आबादी। उसने मैं 4 कमरे शुरू किए हैं। बंदे आए न, शेर गुल वल पीर मोहम्मद, नवीद गुल वल पीर मोहम्मद, जैद गुल वल पीर मोहम्मद, ज़ुबैर गुल वल पीर मोहम्मद, जवेद गुल वल पीर मोहम्मद, मोहम्मद यूनस वल गुलजार रुमली, अहमद हसन वल्द मोहम्मद यूनस, अब्दुल मनाफ वल्द अब्दुल गनी रुमली। नाल 32 आदमी ना मालूम, उन्हें गड्डियां नहीं सड़कों पर खलाइया मारे, मकाना ने पिछोकड़े जगह सी तो लाइटा मारे घर वाले पास। मैं अपर मकाना ने चढ़ी दे बह गया, मैंने आख्या खबरदार माड़ी चार दवारी ने अंदर दाखिल हो। उन्हें माड़ी चार दवारी तोड़ी, 4 कमरे भी टाए, मारा रस्ता भी बंद किया है जी। जानिया 7000 टितरियां ट्रालियां बाई तो लै गए है जी। मैं मुड़ी जनाब अली रस्ता बंद सी, मैं डिप्टी कमिश्नर साहब जेल होगी दरख्वास्त दी। उन्हें 17 तारीख असिस्टेंट कमिश्नर तहसीलदार दीना मौके पर गए, उन्हें बुलाया होर को नहीं आया, सेल को लाया। उन्हें आख्या ये क्यों तुसा रस्ता बंद किया, क्यों ये चढ़ाई तो कमरे टाए। कोई जवाब नहीं उस दिता। उसे उन्हें आख्या अच्छा सैन कर, उन्हें ना सैन करना, मैं इनकार हाँ। अच्छा जनाब अली दुआ उन्हें तजावज़ उन्हें किया सी तजावज़। उन्हें आख्या तुसा तजावज़ किया, तुसा जड़ा टायर कमरे वापस कमरा असा ही दिलाया ने। तो मुड़ी
मैं जनाब अली 19 तारीख जनाब ने पेश होया और रिपोर्ट मैं तहसीलदार दीना ने तुसाने पेश की थी। तुसा भी आख्या मंगला कंट थाने दे जा। मैं मंगला कंट थाने शामी दे गया जनाब अली। हूँ मैं दरख्वास्त की 29 तारीख जनाब अगर कि मैं कमज़ोर आदमी हाँ, मैं तो मारी बीवी 2 बंदे रहने इन्हें धमकियाँ दे मैं कसम उस रब की जात नहीं कि मारी बरादरी तुम सारे दिन पियो कदे एक बंदा ही माड़ा घर आई जा इतना डराया तो जरा इधर गया उठा दोगे हैं जी। मारे नाल इतना जुल्म इतनी मारे नाल ज्यादती इतनी मारे नाल ज्यादती। मैं कैसी सिक्योरिटी में दो जरा मारा तफज करा मैं अपनी तामीर मुकम्मल करा अपनी चारदीवारी के अंदर। जनाब क्या दरख्वास्त की थी इतना मंगला कंट थाने दरख्वास्त आई है और भी सिक्योरिटी दो जरा मारे माफज कोल खल में बिस्तरी लासा तो मारी चारदीवारी जड़ी है अपने मकान तामीर मुकम्मल हुआ। आपके बैठे आप। हाँ जी की स्टेटस मुकदमे अंदर अभी लाइन को दिखाएं चलान भी हुए हैं। अभी लेटेस्ट जो है स्टेटस वो भी चेक कर लेते हैं और जहाँ तक है कि अगर आपने दोबारा चारदीवारी बनानी है तो इंशाल्लाह पुलिस को मैं अभी कहता हूँ वो आपको प्रोटेक्ट भी करेगी। बाबा जी आपके मुकदमे में 7 बंदे चलान हो चुके हैं 7 और इंशाल्लाह मैं वो ASI को कहता हूँ वो आपको तहफ़्फ़ुज़ भी फराम करेगा। जी अब्दुल हमीद साहब आप पहले 2 बार दरख्वास्त दी गया वो इंक्वायरी करने से वही था ना जिसमें आपने वो निकाह नामे में वो टेम्परिंग हुई थी। जी सर। हाँ बैठे मैंने वो सुना है तो मुझे इल्म। कितने निकाह भाई आपके हुए थे? 3 निकाह हुए थे आपके? 4 हुए थे। इनके 4 निकाह हुए थे तो जो आखिरी निकाह था जिसमें वो खातून आई थी हमारे पास उसने निकाह नामा पेश किया। निकाह नामे में टेम्परिंग हुई थी। वो इन्होंने खुद ही चूंकि उस पार्टी को पेश किया था उस टेम्परिंग का। अब मैं ये सारी बात वो खातून जो इस भाई के बारे में कह रही थी इसकी बीवी थी वो बात तो नहीं बताना चाहता लेकिन हल्का सा इशारा ज़रूर करूँगा। वो कहती थी कि कितने माओं की बच्चियों की ज़िंदगी ये बंदा ख़राब करेगा कि ये शादी के काबिल नहीं है और इसने मेरी लाइफ जो है वो तबाह कर दिया है। वो इस तरह के इनके मियाँ बीवी के आपस के मैटर थे। डाइवोर्स इनकी हो गई। अब उसने जो तलाक अपना निकाह नामा पेश किया उस पे टेम्परिंग हुई थी और इवन जो वो निकाह करने वाला है निकाह वो पढ़ाने वाला था वो रजिस्टर जिसके पास होता है वो भी उसने भी एक्सेप्ट किया कि सर ये मैंने बाद में टेम्परिंग किया है। उसमें ये भाई चलान हुआ है। अब तो अगर आप तफ्तीश पे मुतमिन नहीं हैं जो पहले तफ्तीश हुई है हम एक और तफ्तीश भी आपकी करा सकते हैं। आप एप्लीकेशन दें चेंज ऑफ इन्वेस्टिगेशन की। हम आपकी तसल्ली के लिए मैंने चूँकि वो सारा मैटर खुद सुना हुआ है लेकिन हम थाने और मुतलका DSP से अलहदा भी आपकी तफ्तीश करा सकते हैं। आप अगर मुतमिन नहीं हैं तो एप्लीकेशन दें हमें तो हम आपकी अलहदा गैर जानिबदार वो थाने वाले भी नहीं करेंगे मुतलका DSP साहब भी नहीं करेंगे किसी और DSP साहब से या किसी और सर्कल से डिस्ट्रिक्ट इन्वेस्टिगेशन ब्रांच है हमारे पास हम उनसे आपकी तस्दीक करा लेंगे। और वहाँ पे साइन बोर्ड भी लगा हुआ है लेकिन जब कोई हुकूआ होता है वहाँ पे तो थाना मंगला के पास अगर कोई कंप्लेनर आता है तो वो कहता है थाना दीना की हदूद है। न्यू जांग मंगला रोड पे न्यू जांग ये मेन रोड जो है मेन रोड मंगला रोड का बोर्ड नहीं है। बोर्ड है लेकिन हदूद का तयन नहीं है। हमेशा ही जब वारदात होती है तो वहाँ पे ये मसला बना रहता है कि बड़े वेरी इजी है उसका कोई इशू नहीं। किसी को हदूद के बारे में कोई प्रॉब्लम हो आपने उसी वक्त मुझे कॉल करनी है। वेरी इजी है ना
آپ مجھے کال کریں گے، میں دونوں پارٹیوں کو، دونوں تھانہ جات کو اسی ٹائم روانہ کروں گا، اور وہ تب بھی وہاں سے فارغ ہوں گے جب وہ اپنے ذمہ کوئی ایک پارٹی لے لے گی۔ ایسے پیچھے اسی جگہ لئیے مکان ساڈا، تو میرا چھوٹا بھائی سی تے وہ کافی من دھمکیاں دے رہے تے کافی حد تک میں رپورٹ کرائی ہے۔ ادھر تھانے میں رپورٹ کی ہے؟ جی۔ کب کی ہے؟ تقریباً 2 ماہ ہو گئے۔ کس کے پاس کس افسر نے سنی تھی؟ کسی افسر نے سنی تھی؟ اب دوبارہ دے دیں، اگر بھائی کے خلاف ہی آئے تو اتنا بڑا ایشو نہیں ہے، میں خود ہی حل کر لوں گا۔ یہ کافی مجھے وہ دھمکیاں دے رہا ہے، تو میں کافی عرصے سے تقریباً 20 سال سے میں جان میں ہوں، میری وائف ہے، تو میرے بچے وہ بھی ادھر آئے ہیں، تو یہ کافی دھمکیاں دے رہے ہیں۔ اچھا ایک بات، اوورسیز کے ہوتے ہیں، ان کے ساتھ یہ المیہ ہوتا ہے کہ یہ جب اس ماحول میں جاتے ہیں تو پیچھے سے ماحول چینج ہو جاتا ہے، یہ وہ کلچر اپنا لیتے ہیں جو فارن کا ہوتا ہے، پیچھے ہمارا کلچر ہوتا ہے، اس کلچر کو بھی نہیں چھوڑتے۔ جب یہ واپس آتے ہیں تو خاص کر کے تقسیم جائیداد کے جتنے تنازع ان کے ساتھ ہوتے ہیں، کسی کے ساتھ نہیں ہوتے۔ بیسک اس میں یہ پرابلم ہے۔ کوئی تھوڑا سا آپ بھی جنریسٹی کا مظاہرہ کیا کریں۔ یہ جو پیچھے آپ کے لواحقین ہوتے ہیں، یہ آپ کے اپنے ہی ہوتے ہیں، آپ کا سکا بھائی ہے، تو آپ میرے پاس تشریف لے آئیں، اس کی اپلیکیشن لکھیں، اس کے بھائی کو بھی بلا لیں اور میرے آفس میں صبح ان کو کال کر لیں۔ تو یہ بڑا وڈا المیہ ہے کہ اوورسیز والے جتنے ہوندے وہ اس کلچر نو اپنا کے اس کلچر نو بھی نہیں چھوڑ دے، تو پھر جدوں 5 10 سال 15 سال بعد آندے اتھوں دا ماحول چینج ہو گیا ہوندا ہے، کیونکہ وہ پہلے تو بھائی ہوندا ہے، پھر وہ نال وہ بھتیجے بھی پیدا ہو گئے ہوندے، تے ہر بندے نے اپنے بھائی نال پیار ضرور ہوندا ہے، لیکن جدوں دی اولاد ہو جاندی ہے تے وہ پرائلٹی تے اولاد آ جاندی ہے، بھائی پیچھے ہو جاندا ہے۔ تسی سارے اپنے آپ نو چیک کر لو، ایک زندگی دا ٹائم ہوندا ہے کہ تسی 20 25 سال 30 سال دے ہوندے ہو، سب تو پرائلٹی تہاڈی ہوندی ہے میرا بھائی ہے، بھائی اس نو جاب ملنی چاہیے، اس نو باہر بھیجنا چاہیے، بلکہ ایون ادھار چک کے زمین ویچ کے اگر وہ باہر جاندا ہے تو اس نو بھیجنے واسطے تیار ہوندے ہیں سی۔ پھر وہ وقت آتا ہے جدوں تہاڈے اپنے بچے ہو جاندے ہیں، دین پرائلٹی جیڑی ہوندی ہے بھائی نہیں رہ جاندا، نہ بہن رہ جاندی ہے، پھر تہاڈی بیٹی تے تہاڈا بیٹا پرائلٹی تے آ جائے گا۔ اور رشتے جڑے ہیں، میں دعوے نال کہنا، رشتے سیکریفائس کرنے نال قائم رہندے ہیں۔